लानत तोते जरदारी लानत तोते जरदारी तो सिंध खपाई जरदारी लानत तोते जरदारी तो सिंध खपाई जरदारी। हाँ जी नादरीन, मदेजी मां के ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त मदेजी में क़ौमी अवामी तहरीक जे सॾ ते सिंध जे क़दीमी ॻोठनि ते कब्ज़ो करण ख़िलाफ़ ज़हीर जूणेजो, अमानुल्लाह भुट्टो, राशिद जूणेजो, सिकंदर लाशारी, मुनीर मीरानी, आबिद दाऊद पोटरो, ज़मीर गांगरो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब आॾो मुज़ाहिरो कयो वियो, जंहिं दौरान मुज़ाहिरीन बहरिया टाउन जे इंतिज़ामिया ख़िलाफ़ शिती नारेबाज़ी पिणु कई। उन मौक़े ते मुज़ाहिरीन मीडिया आॾो धाईंदे चयो त कराचीअ में बहरिया टाउन जे नाले ते सिंध जे क़दीमी ॻोठनि ते कब्ज़ा कया पिया वञनि, जंहिं अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत करियूं था। हिननि वधीक चयो त पीपी हुकूमत हमेशह सिंध खे नुक़सानु पहुचायो आहे। हिननि सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस खां मुतालबो कंदे चयो त कराची जे सिंधी वसंदनि ते थींदड़ कब्ज़े जो पाण मुरादो नोटिस वठी कार्रवाई करे सिंधी ॻोठनि ते कयल कब्ज़ा बिना देर ख़तमु कराया वञनि, ॿी सूरत में एहतजाज जो सिलसिलो वधायो वेंदो। इलाही बख़्श भुट्टो, सचाई न्यूज़, मदेजी। बंद कयो सिंध कदीमी ॻोठ ड्राइण बंद कयो मलक रियासत ते लानत मलक रियासत ते लानत मलक रियासत जा हामी सब हरामी मलक रियासत जा हामी सब हरामी सिंध कदीमी ॻोठ ड्राइण बंद कयो सिंध जा कदीमी ॻोठ ड्राइण बंद कयो।